कोई छे। कतीतरी हम हात जोडन अरदास कर मेले छे। जरी खोदन लगाव, गोरमाटी छा मा। ये धरतीम से पहलो भोग देवाळो। गोरमाटी। ये धरतीम खोदन भोग देवाळो। गोरमाटी। हम धरतीरी सेवा करा। हा। हम धरतीर सेवा कराचा। हा। हमार मुळ्यांग बकरा जरा धरधडी नरली होता आपण काटानी। काटानी। बकरा, बकरा। काटानी बोल। बकरा, बकरा के दे तो मैं बोले फोटो को बकरा। मेरे भाई हो। हा, बकरा जर धरधडी न लिदो, म्हणजे हम बकरा सुद्धा हम काटानी। का काटानी? हमार देवेर असर ये पर छेनी केदाचा। हमार देवेर असर ये पर छेनी केदाचा। पण तू बकरा जर धरधडी लेतो, हमारे बेटी जो याडी कमर होशियार के। ये बेटी जो। काई देखा यार, तमने काई का हम पण। आणि मी जाएंगी को। माटी ये एम ले दो। मेम सुगा आधार कार्ड दुश्मनी मी एका दीर्घ वस्तू आली। हमारा आते आधार कार्ड जमा पूर्ण अंगूठा हम डालना, पिसा बताया उत्तम। हमारा जेब तो आई छे। जमाना उलटो है यार। भोग देवाळ काई को बेसन आ रे तो पिसा देवाळ लटकन आ रे। बस ये मेरे भाई हो। म्हणजे भोग देवाळी चलता नहीं छे। लेव, लेव, नाशिक उन्हाळी करते। ही सीट निधी उन्हाळी, आळा वळाली उन्हाळी। येते 4-5 दाडे सीटेन देखले रिचो। अन गोरमाटी आपण ये बेटी जो यार शेती हुशार। हुशार। वो कोरी कोरी काय करले लागी, बसेर माई मा सीट करन चेपर मेले लागी, सीटे। चेपर, चेपर। आपण गोरमाटी माई वरती चढे लागो, चेपलेन कोखी की माई पर। आपण कमी हुशार। हुशार छा। कती हुशार छा। आपण कती दबाने। आपणे हुशार किदो कोण? आपण आता हुशार हुए तेती हजारो दवाई, एक दवाई। सुई छेनी गोरी कथा सलाई नव्हती। कनाई हलाय? कनाई हलाय कोनी। हा, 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 हा। कनाई छेनी। ए कोणचं नामी का चावळ फेकून को? कोनी। कोनी को। मेरे भाइयो, जेन अरदास को, हा। ई अरदासे सारू आपण मर्यादियो। सेर पदवी जेन रच, जेर पदवी जेन रच। आज भी तम देखो, तांडेर माई से मर जाय, छो लोक मरेनी। टोटल मर जाय, छो लोक मरेनी। का मरेनी वो मोठे आहे काय? नायक कनाई मरेनी। का मर जाते? नायकण मरेनी। कारभारी मरेनी। कारभारी मरेनी। डाव छ तमार साम डाव। डाव छ काई गेले नका मिळे तो। सगळं, डाव, ये तीन मनक्या। ये तीन मनक्या। सरपंच 5 साल रिये। 5 साल में सरपंच उतर जाय। एमपीटीसी 5 साल रिये। 5 साल में एमपीटीसी उतर जाय। नायक जर मरगो, तो दूसरे नायकी देनी, नायकेर बेटा नायकी दो। ओर घरे माईती नायकी जायनी। नायकण जर मरगी, नायकणेर मोट बोडीन नायकण देवा। हा। दुसरेन जायचं नाही। मर्यादियो, तर आपण पदवी आपणे। नायके बाई मनक्या नाम? नायकण। नायके बाई मनक्या? नायकण। कारभारी बाई मनक्या? कारभारी। डायर बाई मनक्या? डावर। महाराजेर बाई मनक्या? महाराज। जिलगरी बाई मनक्या? जिलगरी बाई मनक्या? जा ढोलक्या बाई मनक्या? जमेनी। जेर सेटिंग, जेर सेटिंग। हमार तांडेर माई, तमार तांडेर तांगडी कुण खोळच याडी हो? वो क्यों? तमार तांडेर तांगडी कुण खोळच याडी? नायकण खोळच। Very good answer. तो मेरे भाइयो, नायकण आणि कारभारी, हा। ये दोई खोळच तांगडी। हा, दीस खोळच। येनुन दोईन मान छ। मान। येनुन दोईन तांगडी खोळेर मान छ। अब तांडेर माई, हा, तांडेर माई, महाराजनी केला, हमने तो कलिकार कच, काई काई जाग महाराज केलं। महाराज, काई काई जाग महाराज केलं। असल हम महाराज कोनी, हमने कलाकार कच। हा। मेरे भाइयो, अब तांडेर माई मन महाराज कच। हा। अब मार मंगली महाराज। महाराजनी के। आपण महाराजनी जर एखादी बाई केदी नी, ए महाराजनी वरा केदी नी। आता दोडो आहे ते। खाली मानेती। मानेती। केती? मानेती। खाली मानेती। ए महाराजनी वरा केदी नी। आता जाण लेगी। पण महाराजनी पदवी रखाणो लागे। महाराजनी वेर पदवी तो रखाणो लागे। हा। तो मेरे भाइयो, हमार तांडेर माई तांगडी खोळरे, नायकण कारभारी तांगडी खोळरी। अन नो, नो, वा, वा, बिचारो उतरो। अब बेटी रे बाप काई काई सामान आचे बोला देने लोग ये जे ना, खोळच नी आता है कारभारी। अब कारभारी खोळरी, अब मार मंगली की ये वो देखिए। तांगडी कर देखे जाओ ना, विषय बटाटी बाई जाओ। से राम जाओ देखे। दूसरे घरे मुंडी घाले जाओ। तम सही आसी हमार साथ, तम अच्छी से। हा, अब सामळे की, अब सामळे जाने साथ या भेगानी बाई की री है। या, ये महाराजनी छे। अब बिचारी ने एखादी छान काढे नी, आव का समजतो। एखादी काम का आगे मुझे बेल जारो। देर वेगो। हा, मन मानत दिने कन वो भोता कन बेसी। दी भोता खाली की मतलब उठी कोनी। नायक कटाळो खाली आई, ढेर कोनी है, ढेर कोनी है। मान तो माने में रो, मान तो राम ना फकानो। अभी हम सामान काढी, काढी, काढी। अबे ये बाप दादा जी देखी मालूम छे, ये मान, मार मंगली। हम सामान काढी, काढी। हाँ, वो सामान काढे, काढे माई ये राते मा वो cooker. Cooker, cooker. अतने माई के पास से करे कुकर। ये राते मा वो कुकर। अभी कुकरेन ये बाप दादा जी देखी कनाई दीदी कोनी। वो कुकरेन ले ली। अरे वो दूसरे भाई पूछी री है, भाई, ई काई छे असो चोटी वाळो राजा? हे मालूम छे जानी हो। जाफर बाई की है या, हे वडा कन्ना सीजे। मुनी, मुनी वेला केमदा। आओ, तांगडी वाळे घर छोड़ी आई। कुकर ले ले, मार घर चली आई। हमन काई करता है? बेरो, बोलो, काई रे? बेरो, काई कर? अरे, असो चोटी वाळो राजा लागे। अब नानक्या मुंगो छे का सारू? बाबू ने, नानक्या मुंगो छे, 3500 इंच वाळा को कुकर। आता भाव जोरो, काई कर? ये असो राजा लागला। अब म तीन दाड़ नियम वाळे साहब भजन बोलो। अब भजन बोलन, तीन दाड़ भजन बोलन, देखो। अब 6:30, 6:30, 7 वेगे म। अब देखो तो अतरी खुश हुई हूँ, सद्या एक 10-12 लाख प्रॉपर्टी आवगी। वो कुकरे काय? मनकू तो उभे राहो, आपण जावं लागतो। हे रे, बरोबर जावं निघालं तुझ्या। बरोबर जावं निघाली। कोणी कोणी आपदा, जसं कोणी काय राहणार नाही, आपण इकडे लागेल। प्रभाती जावं निघाल्यावर चढी, याडी आपण मत, मत करणार। कोई कुकरे, कोई पागल आहे, माझे सणाया निघे। भारी मेटू, सगळ्या माथ्यात लेले सुती। और सुती जो सुती सगळ्या प्रभाती दाडो निकळो, कना निकळो, कना दाडो, कना निकळो, कना। अब प्रभाती बोल, मालूम छे रे कुकरे बारे मा। अब प्रभाती उठी, सिलेंडर कुकर मेली नी, वो पाणी भरला की दाळ फेर दिनी, मचिया फेर दिनी, वर भाई बेला फेर दिनी, वर ऊपरती रबर मार दिनी, ऊपरती ढाकणो मार दे, फिरकी फेरला की सिलेंडर चालू कर नाही। अब सिलेंडर चालू कर दिला, अब मुनिया बातरी दूर जाता कपडा जान चले गया, साड़ी कोई कपडा। अन घरे मुनी आंगत छे। कपडा धोरी, ई से पर, ई कर गया था। पूरो खडका मडका से चालू कर दे पाणी। कुकर रिदो, रिदो, रिदो। वो कुकरे भराई पाणी। कुकरे भराई टेम। बार कपडा धोरी कुकर, एक जना कुकर। मारो सीटी। कपडा धोती धोती तो साडी हाते मा घ्यायला फेरली। मा काही आली होतं, मग साडी लियो, तुम 10,000 साडी लो। पण वो साडी यूज करे सीखो। तुम 10,000 साडी सवार नाट लगाया ले जाए तो काही काम येत मात्र पिसा लागे। वो साडी कत पेरे छे जकोण करणो। वो साडी कत पेरणो येना। तो वो काही भी आपली गजाली केली। वो तीन वेळा सीटी मारत होता। तीन। कुकर। हा, अब काही कुकर में एक एक कुकर माटी मोठे रे, पुढे सीटी। आता राजा आवली आणि तमने तरी भले सवाल करावा लागतो। आजा दिदो दिदो कुकर आजा म्हणा। मा भले जाऊ मात्र मात्र डाई करा लागला, दारू सांगतो। जकोण साडी जागे फेक दे ताई, सारी टांडे सटरे माई भर गया। बेरो! बेरो! काय रे बे? याडी मर गई है, मर गई। अरे भाई, काय? बेरो! काय रे बे? ये या सोगन खान घरे दर्शन। मग लेगो काय? ये याडी मर गई है, मा। आपण घरे मा, आपण घरे मा। असा झाडो असली नरसा फसकाई। मग विचार कियो, आवडा साप कधी जगोबा घरे मा, हमारे घरे माहिती। हम काय मला सांगू? खतच आहे। याडी हे फसकारी आता टाळी गेला। अरे बाबा, ए, थांब, एक तर हा, तांडे से उसाप मारे बाबा। आवण को आना को, दिया मगो एक MC पर उसाप मारे दिया। हा, मारू चुकला। मारे एक MC, मारा 3.5 MC उपी मेरो, 4.5 बोल के। और आती ऊपर जा। उसाप मारे वाले ना। ऊपर जाणो, ये राजा आता जाणो, ऊपर जातो। साप मारे सारू। घरा आगे आगे झोपे गे, आत मार मंगली, आत मार, आत साप मारे आओ। वो मार मंगली ना साप मारे आओ, पूछो भाई, साप कत छा? मार मंगली के घरे मांगली, ए बापू मार। घरे मत जाए, मगर साप तो होता। मार मंगली के बापू, साप कती से निकला। उदे लांबलो जवार माटी कुकर, ओ कुकरे माटी फसगाई पाव। नी आई। वो साप मारे वाले ते आवडी चोट मारणार हमार कुकरे पर, वो कुकरे सकल में जावा सुद्धा पडती ले। काय रो? कोण यूज करायला शिकवणी, कोण यूज न किती तो काय काम रो? भजन सांभळो, कोण ध्याने लेर करोनी, कारण जगदंबा याडी तमने नामने का पसार मेली छ? सेवालाल महाराज आपणे तमने नामने नाथ का पसारो? तो सेवालाल महाराज जगदंबा याडी लागी। ए भा! हा। ए सेवालाल महाराज। ए मोतीवा। आपण कसेन बेटेचा केलो जुमा? आता भजन व्यसन सांभळेल का सांभळायचा? आजे रात का काढायचा? आजे रात कसेन काढायचा? ती તમાર बेटा बोलीन के जाओ। कारण मेरे भाइयो, संत केरे छ संत। संत केरे छ संत। कारण जगदंबा याडी केरी छ, जगदंबा याडी। ए भाया, भाया न कर रे भाया। छोरी स्वर्गे दिलाया रे सेवा भाया। भाया न कर रे। जगेर माई बोडी न केवळ जना जगद्गुरु सेवालाल महाराज कचा। ए याडी, सारी लोक भाया भाया कचा। हे जगेम छोरी मन कुण लेचा। हे बेटी याडी लागे। तम जर बोडी लाती हो, तो तमने ना, जे वाया कराई कोनी विये, आगे साल, तीसरे साल वाया करे सरी बेटी बेटा विये। आज वो याडी तो आपण बोडी वाळ याडी बोले दे। बोले दे। एखादी बोडी बा बिचारी सासू भाटरी विये, काई करी विये, तो आ वाया करायवाळ विये जे कुछ दी तीन साल, आगे साल आपण वाया करायवाळ विये, वो बाई तो आगे बाई बोले दे, काई बोडी लाईची है, काई बोडी लाईची। आज बोडी, म बोडी लाई तो मार बोडी हम छम छम कुदलो मार घरे। मार घेरन छम छम। मार घेरन नाचणो। हा। मत का बाई आणू। नचावा केवाळी पे एकली एकली खाली सासू एकली। आपणा चालेनी। अब आरी जको लिस्ट, आरी जको लिस्ट खूप कडक छ। कडक छ। पेनानी यार लिस्ट कोनी हो। पेना रुदे बेटे मेरे पगड़ी, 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 पगड़ी वा। पूरो नोकिया माल। नोकिया माल, कडक। एकदम। पूरो बड़ा पीस। बड़ा पीस। कती फेंक दो। कती फेंक। अब आरे याडी बेटी के। हाँ। चले, यो, यो, यो बेटी री, उदे याडी बेटी री। हाँ। आज भी देख तो याडी। आज भी देख। आज भी और उठ का। हाँ, दर्शक, दर्शक गोडा दुखते नी है ना। ए, दुखे नी। दुखते नी है दर्शक, आ बावड़ा बड़ा मुझे और दुखणो लागे। अरे बे, अब ये प्रॉब्लम एकच छ, एकच प्रॉब्लम छ। ये याडी बेटी के गोडा याडी तब सगळं उठा तो। उठे। उठ जाए, एक मिनट उठ, एक मिनट उठिए। याडी, याडी, याडी। याडी, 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 याडी। काय रे वो? गोडा प्रॉब्लम। और हमारो वो जुनो माल बेटो ते, जुनो माले ज्येष्ठ गोडा दसे। आणि एवढी माल बेटो ते। केमा फरक? आता 80 साल टकरो मनक्या, एक एक डोकरी डोकरा, एक एक 100 साल, आजी ऊपर 15 साल झाला, 20 साल झाला, 25 साल झाला, वो जी वो 100 साल ऊपर, आपण 50 मत खलास। खलास। 50 झाले कोनी, काय काय 44 कर दे। अरे, 44। झाले कोनी? 50 नु जाओ तो 100 ऊपर लगो। 100, 100, 50 ऊपर जाओ तो 100 साल बरोबर तो आराम पडा। पण आपण फरक केम छ? केम छ? एकच वस्तू माई। तमने एक झाड दे जाऊन की आणि गोडा केर केर दुखे जरो। फरक गोडा दुखे नी। देव दादी बा बिचारी आड पडी गी उडी। कधी आता चली। याडी बलाय, कोण बलाय, हमारो बाबू महाराज है। गोडा झाड दे जाओ बा बिचारो के। आणि असा सेमच छ। असा केन छेनी। असा सेम छ। पण मारी याडी हो, गोडा झाड दुचो। पण एक काम करणो लागो। दाडी उठणो। 1.5 किलो चिकन खाणो। न खाणो, एक चुक्का। तो गोडा दुखे। आपण गोडा प्रॉब्लेम छ केती, तमने मोटो डॉक्टर कोनी कही MBBS। केनी, केनी। आपण गोडार प्रॉब्लेम एकेती, दुसर केती छेनी। आज भी तम देखो, घरेर कुकड़ी छे, घरेर कुकड़ी, घरेर कुकड़ी आपण टांडे रे तो, अन ओर कने एक बिसा धाचा, बिसा काय बोलतो, बोका बिसा। बिसा। कुकड़ी खाओ। बिसा। वो, आपण घरेर कुकड़ी कने वो बिसा धाचा है। तो सारी टांडेरी कुकड़ी से की दाबा पर, कोई भाड़े पर, कोई टेंटे पर, कोई दागड़े पर, से कुकड़ी चढ़ आ। वरल कुकड़ी पर कुकड़ी उठच। सरू किती जो कुकड़ी। पट! कुकड़ी करोड़ राम क्या कोई करे। वरल कुकड़ी करे। कप! जरा वर सेकंड कुकड़ी करे। को, को, को। आते न जाए पण को, आते न जाए पण को। कुकड़ी इशारो, कुकड़ी इशारो। जरा परल कच, वो परल तीसरा कुकड़ी कच। को, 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 को। आते न जाए पण को। ना वो परल कच। को, को। कसा बताय? को। आ कसा अगले में तार गलती? को। कोनी मालूम छे जा। कसा लेवा जगो? कसा लेवा है? को। बड़ी बात को, वो कुकड़ी जागरता वे जावो छा। हाँ। पण याडी हो, तमार बेटे जेर माई से उठा दो, तमार पिसा ले जावनी मत तमार। एक वाते आंसर दे देनो मार, तमार पिसा ले जावनी। फोकट भजन बोल दे तो। पण तम सरकारी कुकड़ी काय को तो? फार्म कुकड़ी। फार्म कुकड़ी पर। हमारे साथ बॉयलर पर। मन क्या आमची बॉयलर। वो बॉयलर, वो फार्म कुकड़ी, तो याडी हो, आज भी तम देखो, वो फार्म कुकड़ी खादी भी हो, पण फार्म कुकड़ो कुड़कुड़ खादे वो जातो ना। ये किस कोनी उचार करे का? का? मोखा का है? फार्म कुकड़ो कदी दीदे का? नो, वरोज बाप छी तो खाए वाळो बाप रगाड़ी। ऊंच बगर बापेर बाई छी। और बाप छे नी। अरे खाए वाळे गोळा कदी तोड़े। अरे वो बिसा ना, वो फार्मेर कुकड़ी, वो बिसा कना मेल दो। बिसा कना, वो बिसा होतो कचो। भाई मासी, बळबरी का बोलिए तू। जाऊ के बापू, खा दो तो खा दो। पर बड़े बड़े यात्रा। भूत बाई भड़के नी तो खाए वाळी भड़के नी। भड़के देनी करन जागरता रो मारी आयो। करन तम कुण छो? तम कुणसे गोरमाटी छो? तम काई खाता जो कोण छो? तम काई दारू पिए वाळी छो? वो पर बेटे जो कोण काई दारू पिए वाळा छे? जीवत बोटी खाए वाळा छो तम जीव है। खेळी मजा जर जाओ। मुझको राव कटी। एक माटलार माई सिजाडन डोकरी सळोई खाकान खाकान देखी रे उधर डोकरी मुंडो। देखी रे मुंडो कसो से देखो। अरे बाबा, 500 भी है वो। कोई नहीं। आ तो एक एक की वाली रो मुंडो। खाए मत मेरे। काई रे बा? आज भी तम देखो, हर खेतन जीवती बोटी राते रात बकरा जीरा मिले लोग सारे पर बैठे रहो। नाइटे नाइट बकरा खत्म। एक एक ससिया तो ठोकरे दी मार कर दो बा। आज होटल आपणे ससिया ठोकरे दी मार के दाऊ। तो यार, तम कुण छो? तम कतेर गोरमाटी छो? अरे मेरे भाइयो, आज देखो तम काई काम कीदे? तम दारू पिए वाळी कोनी, तम सीधी पिए वाळी कोनी। मेरे भाइयो, तम कुणसी याडी छो? सरो बजारिया, लागे रे बारिया। अंबाजी महाराजेर भजन सांभळो, सवार प्रभातीती न पोसी तो कान काढ दूचू। पण ध्यान लगान सांभळो लागिये। अन जेर जेर बोडी सासू आची बोडी देखरी नी है, वो सासून भी मनसी टेक्निकल नाही म्हणत आता। आणि बोलतो घुसून रे आवा, सर्व जारी। मार बेटी जो याडी की, ओ दादी, what is name दादी? तार नाम काई दादी? याडी। धुरी याडी। ओके। आज भी देख तू धुरी याडी पूछ। हा। धुरी याडी केमेली छ। केमेली। आपण मार डोकरी डोकरा लबाड देतो आपण लबाड। लबाड छी। डोकरी डोकरा लबाड नाही देतो आपण, लबाड छी। आपण छी। मार धुरी दादी की। की। केन बतायू? काय? वीरेरा सोनो पितळ तारो देसरा। वीरेरा सोनो पितळ तारो देसरा। काय ये धुरी दादी कुणसो देश? मालूम चाहिए। कुणसो देश हमार सोनो पितळ देश सकत नी हो। कुणसो छ हमार सोनो पितळ देश? तेलंगाना। कच्चा हम सोनो पितळ कुणसे देश छा? वजी की मार धुरी दादी। हा। वीरेरा ऊंची हवेली में सरा। वीरेरा ऊंची हवेली में सरा। तमार मन ज्यादा तमार पति देव छ, तमार वीरणा पति। कोई के नी आवे, ये ना तो के नी आवे, तो बेटी नी आवे। ये पकड़ ली। ये पकड़ जा, ज्यादा तमार पति देव प्रेमी, तमार वीरणा पर, वीरणा। वीरणा पर। आज भी तू टेस्ट करन देख ले। वंदुर वीरार बरोबर एक पामणो रे दे, आणि एक वीरा बेसे तो दोई बाटी खाए। वर वीरा थाळी, आणि पाचू बेटो जे थाळी। हा, हानू मत करो यार, यादव डाव भेस मत करो, हाते। मासन नासू, पत्रातन खायवाचा, केवढं बरोबर झालं? नाम लच तमार। हा। आणि छेचा, वर वीरा एक रीती पे जाना, आपण पामणे घेऊ। आपण वर वीरा, ताई वर वीरा कचू। भिया, दुसरं बरोबर देख रे, पामणा रे, धानेंबू, धानेंबू, धानेंबू। जबरी की धानेंबू रे। तमार वीरा वाला जीवड़ा, ये भी घर कमा मेलो से कोण? वर रुपये जीवड़ा छे नी। मारे आई हो, आता भेदभाव मत करो। जरा सासू दीदी जोड़ी ज्यादा गलती जा, धर्म लागी है। हमारे साथ तो सासू एक एक बाई के तो, घाघरे टांगे थी, दोरी टांगे थी। पण वो सासू व्यवहार थी, वो टांगे थी जगह कोई सासू यही नी गए, कोई भी गुण यही नी गए, वरी हाते में लकड़ी आए नी गए, आपुड़ तेरे सारी, इपुड़ू हेम तेरा दी, जना लकड़ी आस्ता दी, जना बदलो फिरता दी। समजा के एक दन सासू तो, एक दन बेटा तो, तमार बाप माप छे काय? मारे आयो, करन को मा बदलो फेडो, हा। बदलो फिटचा, भेन भेनच रचा, भाई भाईच रचा, आणि याडी याडीच रचा, याडी सरीक माया केरी नी। बापे सरीक माया? याडी, याडी तो याडी होती है। हाँ। याडी पुष्पा राजे सरी। कनाई बुद्धि। आज बोडी पोसे दे। मत पोसे। मत पोसे। हाँ। बोडी देखे तो मत देखे, पोते करो नहीं, नहीं। नहीं, नहीं। बोडी बेटा मत बोले। तमने ज्यादा पोतो इष्टम तो बेटा इष्टम याडियो? ओके। बेटा मत बोले। बेटा मत बोले। बेटा बोडी मती। बोले। याडी, याडी इच्छा। हाँ। तो याडी मत दारू पीतो। हाँ। म दारू पीतो तो। म से माईती बार निकळ गो, दारू पीतो, दुबई गो, दुबई गो, गो, पैसे को पण चोरी बी कीदो। पण म चोरी एक कीदो बा, बकरा। हाँ, वो चोरी बी केरो केरो। म दारू पीतो। हाँ। पण गरीब, म बी गरीब मनक्या, म अबे गरीब छू। हाँ, म गरीब, मार फॅमिली गरीब छा। तो म दारू पीतो, दारू पीतो तो बंडुवार दन र। हाँ। तो हमार तांडेम से पामण बला लीदे। सरकारो बला लीदे। अन म निशार माई वो बरोबर म पामण बलाया। निशार मत बलाया। हमारे घर बकरा छेनी, कांदा छेनी, लसण छेनी, काई। निशा मत बलाया, ये निशा भाई काम कर रहा है। निशा मत बलाया। मारे याडी तो रामू, पामण तो आवे रे। काई काटेची रे, तुरी दाळेती खराब वाटलं का? पण शेर बरोबर बलारो, बलारो, झुकेगा नहीं इसको मारे। बलार, बलार। आता माई मारे याडी कत देखी आई, काई कीदी को। हमार खेते बाजू माई धोळी गोरली वा, धोळी गोरली हमार, वो जंगल जंगल गोरली मेंढी चरा दो। राजस्थान लोग आवे मेंढी चरा। वो हमार खेतेर कन काय को पाल घाल दानी, हमार खेतेर चरावा कर दानी, वो छावणी मारे। मारे कना देखी आई को खेतेर की का। हाँ। म काय के दांगू, दसरा दा तोन बेटा कला वो बकरा जर काटेन छे, हाँ। ई पुड़ कला वो एनमी की हेलू, इधर भी डिस्को कला वो, इधर की रड रड एमसी तालपी, गाडी कला वो, मना खेत करू नारू। खेत करू। मना खेत करू नारू, एवढी आ जाएगा आड़ा मना पण याई दादी। हाँ। अब मग काय कीदो दी, एक आधी दी एमसी पुराणा हो। अरे चालो, हम लोग दूसरे काम से मारा रहा है। ए, मारा लावा सगळा बच्चा। हाँ। ठीक है, ठीक है, मार लारा गोली गोली आओ, वो तो हमारे खेतेर मुला चलो, आता थाम दिनो मोर। हम आता झुकलो मोर। पहला मन जाणो लागी हो। हाँ। मको, वो थोड़ी गोली आवा सगळा मको, नमस्ते मामो। नमस्ते। म याडी काई चीज छे केरो छू। याडी काई काम करे छे। याडी काई चीज छे। हाँ। नमस्ते मामो, नमस्ते, नमस्ते, नमस्ते बोले। एक खेत हमारा है मको। कब आए? सत्य छीक दिन का गए। हाँ। छीक का लकड़ी मुन्ना के बोले। तो, हाँ, तो मामो, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। कब आया? ए, अभी 5 बजे आए, हमारा खेत है मको। ना बेटो, बेटो, वो मामू को। तुमको लेंगी वेंगी आती की मको? बोली, लेंगी आती तो वो कहे कि हमको कुछ नहीं आते बाबा, लेंगी फेंगी कुछ नहीं आते कला हो। लेंगी फेंगी कुछ नहीं आते कला हो। मको का, ऐसा क्यों मामू? हमारे में तो लेंगी बहुत बोलते हैं मको। वो कहे कि तेरे को आता क्या कला? बात ही बोल, बोल के बता कला हो। हाँ। मुझे बोल के बताया तो मुझे 20 मिनट लागे मको। नहीं, नहीं, 2 घंटे लगे तो बोल के बता कला हो। हाँ। अब आगा अब दन दन मको। आगा सर ना हो। हम धोळी पर जाए को हम, इटू लोग तुम जैसे कुछ लोग इधर मुंह करके बैठो। ये बातें करा रहा हूँ। तो धोळी पर जाए को हम। जरा परे परे ना आओ, के जरा परे परे ना आओ, के धोळी धोळी आए कोनी गेलो। इधर, इधर मारा लाइटू। ये सोसरा दे दिया बोले। परे परे ना तो ठीक है। आ धोळी बोले, अरे बहुत अच्छा है बोले, बढ़िया बोल रहा। हमारे घर दीदी में बोल रहा, मैं बोल तो ऐसा सुन। हाँ। वो हम परे परे ना बोले, हम वो निकलन दीटो। तो जाळी माई बकरा, छेळी जाळी मुंह रे तो। ओहो, आगे रहो। आगे की शुरुआत करो आगे। आगे। अरे कुमार, जरा मोठे मोठे बोले, काय कहते? बापू का मोठे मोठे बोलो, क्या बोले? अनाथ रोटी छोड़ा बोलो, ऐसा बोलो। जरा मोठे मोठे देखना। मस्त देखा बेटा, आपणे काय फोन करो मार। मोठे देखा बेटा, अगर हम जरूर हम हेड में जाओ। वटाया तो वटा लीजे, पण मार हाई मन, मार हाई मन। वटाया वटा लीजे, इसमें कोई पण तम सरा सुदो ये सुदर्शन हाते लिया, वो पावे तो बाजा के बाजी। जरा परे, परे निकल जाओ। बोली लो लेगी, अरे हम दीदो तो परे निकल गए। मामू को बस इतनी जगह रही थी, इसे ज्यादा नहीं रही थी। और कैसा भी कर, सुबह 9 बजे पूजा रही थी, खाने को आ गया। बकरा ही वो। मार घरे पावो रे। ए मामू, पक्का आतो कराओ। ओके, डन, आतो कराओ। हाँ, ओके, आ जाओ। आप माया इनको रात सामने हमारा आई के ना, आओ, आओ, आओ। खबर मिली जाए। खबर मिली जाए। तमे खाणो छे, लोग के रो छे। जैसा बड़ो खा लेंगे, आओ, आओ। और वे बकरा रात काढना के, रात मावली मुझे मिलना है। परभाती मार्यानी, उठी मार्यानी, कोई आली रानी, तो पामणे बुलाया। पामणे कोई सारी घरे घर पामणा आमेले, ये शेर बला, आपणे केवढी खुला रे? शेर बला, तू कम बोल यार, ये तुम्हारे घर वाला काई घाल रे, तुम बटी मार घर आ जाओ। केवढी दिया बोल, तो ऐसे आपणे खुला रे, शेर पामणे घाल रे, आपणे खुला लिया। अब मार्यानी आली, आली बला लगा, बला लगा दी ना। अब म काई करू, आप 10-12 से पामणे लाड ले तो, परभाती आरती बोला था नहीं आपको? आरती बोले बिना खानी, कोळी हाता होते बटावानी कोळी। आरती बोले बिना। अब मार्यानी ना, बलाती, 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 आंगेर आळी की काई को? मार्यानी आंगेर आळी जा रहा ना होवे। पति उतरो माटी उठाए। बला को तो बोलो। पति उतरो, पति उतरो। अब एवढी मग मस्त आरती बोलो। 24 बजे म्हणजे लाड रा। हनु मावली मुया मुडो, हमारे घरे मावली मुया मुडो कर बोलो। हाँ। देवी, म देवी, कुर्सी मुया। बोल रहे हो, मार्यानी ओवडी देखिया ही काय बोल, मस्त पब्लिक के माईन हम मुंडी घालन मार्ग निकलो। हाँ, एवढी हम शेर माईन हम मुंडी घालन मार्ग निकली। मग हम मार्यानी बोल, भलाई बोल। मग काय नाही, आरती मारती भेळी हो। काळी घुंगडी वाला। मार आरती एक, मार आरती एक, ये आज आरती तो छे नहीं हमारे वहाँ। ये हानु कुरु मारानी करे, याडी पामा सावल रहे, सुधा बोल। ये आरती हानु। ये आरती हानु चाहिए भगवान। मारानी रिशाती कम। काळी घुंगडी वाला। तरी मन करे, म काई बगोर बगोर, म्हणजे मराठी कुका, मुंडी भगोला आहे का पुरो। याडी सरीक हुशार छे याडी हो। हा। याडी सरीक मन माया। केरी छे। बापे सरीक माया। केरी छे। ए याडी बापेन मारावाळो बेटा। हा। ए सासू ससरेन बोडी बाई तकलीफ देवा। हा। वो दी चीज जर न लीधे तो तार घर सत्यानाश वेवाळो रा। वो दी चीजेती आजे लगू तू टकरी छी। हा। वो दी चीजेती आजे लगू तारो नेम छ। हा। कारण मारी याडी हो, भारी लागी दे बाप। याडी कोरी कोरी, सांभळो बेटा बोडी रे। भारी लागी दे बाप, याडी कोरी कोरी, सांभळो बेटा बोडी ए बेटा, बोडी सांभळेवाळ याडी हो। से नवी नवी बोडी, से नवे नवे बेटा, से जे याडी बापेन मारेवाळ बेटा, जे याडी बापेन माररो विये, जे डोकरान माररो विये, ऊ बेटा। भारी वेला की दे बाप। भारी वेला की दे बाप, याडी। याडी काय करती? तार मूर्ती हमेन मळेनी, तार मूर्ती हमेन मळेनी। कारण रामराव बापू तार आशीर्वाद हमा पर रेद, तार आशीर्वाद हमा पर रेद करन हमारा बाबू नायक 101 रुपया दच। ए भगवान, आज मार बेटे जे पब्लिकेर ऊपर ध्यान रखाड़, एनेर ऊपर तार दया रेद। कारण संत के कब के बिछड़े कब मिलावे राम, कृपा हुई रघुराम की तो जब मिले तुम हम। मेरे भैया, के मैं मेरे भाइयों, हमेन केने खायेन कोनी रा, हमेन केने पाणी पियेन कोनी रा। गावडी खोदे माई पाणी पीमेले हम, खारिया रोडा माई पाणी पीमेले, एक भीतर पाणी पीवा भैया। भारी वाला पीले बाबा। भारी वाला पीले बाबा। आज हमारा देवी सिंह नायक रेवाळ सेठपल्ली, ओले समधी सुद्धा। हरिसिंग नायक रेवाळ। काय म्हणतो? मग काय, मग काय धैर्य भेटायला आहे। मग एवढं ताती नानक्या ताती खावा बोल मुलगी आहे। अरे, पुलिस प्रॉब्लम। मेरे भाई, कोई मत कर, कोई नहीं भाई, समझ मत। तो हमारो हरिसिंग नायक रेवाळ सेठपल्ली, एरे सामती 51 रुपया देन आवच, धन्यवाद। और साथोसाथ शिवलाल नायक, बेदगाम चेरो तांडा, आज हमारे शिवलाल नायक केणो छ, रामराव बापू सरीको संत हमेन मळेनी, असो राज हमेन मळेनी, कारण हमारे शिवलाल नायक सामती 101 रुपया देन आवच रामराव बापू, और फुटेला तार आशीर्वाद रेद करन। राजू नायक बेलगम शेर तांडा, हमारे राजू नायक सामती सुद्धा 105 रुपया देन आवच, रामराव बापू तार आशीर्वाद हमार ऊपर रेद। तो हमारे राजू नायक केणो छ, असो साधु आपणेन मळेनी, असो संत आपणेन मळेनी, और साथोसाथ हमारो वरजा नायक बेदगाम चेरो तांडा, हमारे वरजा नायक सामती 125 रुपया देन आवच, रामराव बापू तार आशीर्वाद रेद। मेरे भाइयों, ये से बेटे जेन तार आशीर्वाद द, कारण हमारे नायक सामती 125 रुपया देन आवच, तार बिना हमार वाली कोई छेनी, वाली कोई। कारण मेरे भाइयों, के बे पर गाय सारू छेनी। तमार बेटी बेटाउर तम जतरा जतन रखाड़ी छो, अतरा कामेम कोनी। छे। हा? ई माल कुणसो छ? ले फरकट जो माल कुणसो छ? ले जो माल कुणसो छ? मेरे भाई, याडी फेक दिनी आणो सारदाम जो बापू। मग कामेन जाय? सांजेर याडी आव। सी सांजेर याडी आव, मतलब तू राताळो भस ये रोकोडी माई, वो रोकोडी माई, से धूर दुबा माई, से ओलो वालो राताळो भस याडी होती, तू ती वजी, आते ती। अरे वो पेनारो रिग भी रासो। ये वो जाड़े जाड़े लोग जो दिखा रहे पेनार, वो रिगे भी जाड़े हुए। अरे तो मालूम थी। रिगे भी। ओको, जोर से। रिगे भी जाड़े। का, वो याडी आवत लगू, आते आत लगू कडो ठट। आत लगू। ई आते ती आत लगू कडो ठट। अरे ई आते ती आत लगू आयो, वो छोरा हेट आय देनी। आणि जिभेची माहिती पारकाला। तेना जिभे यादी लागली। अरे जीभ चिराडो, आणि जीभ पर नाकेरी पूछे यादी। अरे काढा छोरा। याडी आव जेर, याडी आव तो सारी गाजर माई पाव किलो रीठ खाओ। छोरा, रीठ बी राहणो पेनारो रीठ, जाडो जड रीठ खेरो, अबे काय रीठ जड, हेड ना किदे किदे ये ना पड जेड। अबे रीठ, काय काय रीठ तो भगवान नीचे वे जाव। धार राजा का इंद्रा राजा जरा। हा रे, छिके न छिके पड जेड। अबे रीठेन ताकत छे, पेना रीठेन ताकत, पेना हानू करो छोरा को आते झगड़ा फाड़ खाई रीठ। आते झगड़ा फाड़ दे रीठ। आवडा ओरिजिनल रीठ। याडियो, तम जतरा छचियारून आप जागरता रकाड रीचो। आता काही कामेर कोनी। तम जतरा छचियारून बार फेकियो, जतरा ई धरती याडी चार्जिंग वची, चार्जिंग। गोडा चार्जिंग, ओंदु कुणी चार्जिंग, ओंदु पेट चार्जिंग, ओंदु एके घडा आव, थोडा माथो फूट, थोडा दूध खाव, थोडा गोबर खाव, थोडा गू खाव। तू गू खामेलो छी कोनी? जबान मत बताए, सोबत। नाही, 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 मोठं वजन केले जातो। अरे, वजना काही मनकी नामे मनकी असं का? याडिया, वो छोरा होते होता, हमारी गोरा हात बी याडी आहे नी जरा। आज मतलब आपण जाय दे। आज आपला अतरा अन्याय करे दे। पण अतरा आचो रेतानी आपण उमर कम कसे गेली? आपण उमर कम, अबे पेना डोकरी डोकरा अच्छे छे क्या? ए, तीन काय, तीन, ए, पर हसरो दे। पर बेटो, ए, काय रे? अरे मुंडिया मार मुंडिया जो अतरा अतरा झाडे देवा। हम गदिलिया, गदिलिया दिखाया। उडीस प्रॉब्लेम। वेगळं काही बोलत नाही। फरक केमा? फरक केमा? आज बी पण एक एक डोकरी जाडी जते, एक एक डोकरी, एक एक खुर्ची बनावली अशी डोकरी छे एक एक। अबे तीन तीन डोकरी बचो। अबे 17 तम छज्यारून फेक दियो। अन काही को तमने पण, पेना छज्या ढोली मारी हमार, अबे मार छोरा 1 साल छे, 2 साल छे, बोली। तो मार तू आई छी। मार छोरा 2 साल छे। अबे ती 2 साल रनिंग छे। एकदा छज्या बी असे वेगे अबे। काय काय याडी पडत। 2 साल आपण करे रेकॉर्ड मारन छे जा। अब आता आला आवो सवार जे आवा चलो जाओ। हमार बाबू ने मारन। सवार जे आवा। आता आता घर जाओ नी याडी मग। वो छोरा को मारन छे जा, this is my याडी कर। माता हासे नी, माता काय करिए पार्टी जा। मार भाई बाप के तो मन का। अब घरे माई आलो लढाई झगडो, just wait my friend. घरे माई आलो झगडो करी वो। हा, म वरती का होनी, हमार भाई पाडू करो, वन माती नार क्या। वो न बापा कच, मार मियाँ कच, मियाँ। बापा, काका आयो, काका, काका। आता रस देला देला, मत उतार बाप। उतर तार काका करू। मत उतार बाप। मन करे, हमार आत्मा धापच। काका, वो बिस्किट पूरा बदला हुआ। तारे गंजो, तार का, तार बापे गंजो। काका, आवडा मत, मत पागल चाल रहा है, ठीक है। आवडा ठीक है, किती खेळ दे, किती मग एका मार काय पाणी भरून लावून तुझ्या रोग लागले, छोरा न मार। मग ठीक से मारू चुको। याडी, याडी रेट पडो। जो पाणी भरेल चलेगी, वो छोरा मार के नहीं। वो हम पाड़ो। हा, हम तो पाड़ा जाए, हम पाड़ा, पाप लोग कसं करता? चला बरं माटी। पाप लोग कसं करता? चला बरं, हम आता लगे मार दे रही है। तो अच्छा, लोग जोड़ी गा दी। हा, जोड़ी गा दी। जोड़ी गा दी तो जाता बरं माटी। अब आपण काय माटी म्हणजे कुछ समजावता छे आपण मग जोड़ी आने वाला है। मुझे ठीक बोलून सवारे रावण छे। हमें को तो ना मारो से बोला मारो। जादा रो रो माटी, जादा रो रो। ये गिरे, जादा रो रो। अन बेटी बेटा समझत बापे नी याडी ती। याडी ती समजत। याडी तीन चोट मारत पण वो समजा। तीन खेचत। पण याडी वो समजा। बापेर कन not allowed. रे इतनी बापेर कन समजे। ओजी कोण मोर? भजिया, काय बोलू बाबा, मुळ्या, एखादी गाना तरी बोलू, रिय तो रिय, मग एखादी गाना तरी लेगी, मी काहीतरी बोलू। माटी जाधव राव, जाधव। जीवन कुमार, चालू जाई मारे गाडी परदेसा, चालू जाई मारे गाडी परदेसा। जादा बोलो। हो गाना। आता ती आवगी होते ती भांडी चढी आली। भजन बोलेर मालम छ, दोन छोरा काढेर मालम छ, या, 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 या। रेरो कोनी, थांब, थांब, थांब। तू हानू खारो, नून भजन बोलो, तो एकदा थोडासा आई खाली टोकरो मेली। गीत बोली कोनी, भजन बोली कोनी, गाना कोनी बोली। जोडी नाते खाली आता की। माटी घोरो। घोरो, न गीत, न गाना, न काई, खाली आता की। मको याडीम काई ताकद छ मको? हैं? याडीम काई ताकद छ? याडी हो, याडी सरीक वस्तू दुमार, याडी सरीक चीज दुमार। कारण याडी छ, तोच बेटार जिंदगी छ। आज भी बगर याडी जिंदगी काम देईनी। आज भी आता कालन परमेदाडे तेरवी करण आयचू म याडी हो, काई को तमने ना, एकलोच बेटा। पण हमारे छत्यारून, हमारे कोई छोरी बेटी भी है, जेन हात जोडन पूछू। असो कराई मत करजो याडी हो। एकलोच बेटा। हा। बाप को कोई तोर पुणो छोरी चाल, दुकुन छोरी मत डराय वाळो। हा। तुम्हारे एकलोच, आस्ती काई कम छे, आस्ती फुल आस्ती। फुल। काई कम छे नी। हा। पण काई कम, छोरा, मेरे भाइयो, एक झाड़ेती दोई फांसी खावे। एक झाड़ेती दोई फांसी। ओवडी छोरी भी एकली। आणि एवढी छोरा भी एकलो। अब वो घरेर काई नानकी बर्बादी छे। तमने नानक्याती मोटो कसेन कर रे? याडी बाप। नानक्याती मोटो तमने कसेन पैदा कर रे? आवडा केतो जेन दूध परा परा मोटो का कर रे? ए मेरे भाइयो, आवडा केतो जेन आवडा भला का बनाए? यार जरा सीखो। मारी याडियो, मारी बाई भेनेओ, जरा ध्यानेम लो। आपण गोरमाटी असे कोनी, तमने तमारी याडी बाप कत देती ने वत रेगी छो। गटलाम देती ने तो पेनारी डोकरी गटलाम रेगी। 12-12 साल कोनी भळी। 12-12 साल छावण दिया जाओ तो कोनी भळी। कारण मारी याडियो, तमार पीढ़ी जागृता रखाड़ो, तमार बेटा बोडीन शिक्षण दो, तमार औलादेन पीढ़ीन वाट बताड़ो। कारण से दबाई याडी कच मेरे भाइयो। ए भाया, मन भाया मारवा दे रे। वाया करो लागे देख भाया तो ना। मीठा फसाना की बोले। मुळेरो बदरिया नायक देरो दादा। सेवालाल महाराज वाया करत। काई चव्हाण छ काई? हा, पवार। पवार छ का? याडी मुलगी आहे मग। ए सोळा दादा, मेरे भाइयो, कारण आज वो भजनिया, भजनिया आवाज गए। आज हमारा सोमला नायक, मेरे भाइयो, आज संस्कृती टिकाव करान। ओरे सामती 501 रुपया द्याचा रामराव बापू। तार आशीर्वाद रेता। 501 रो दिनो दान सोमला नायक। जन्मे मायारी सेवा लालेन केरी देख। मारी वात मान रे भाया। मारी वात मान रे सेवा। बोलो सेवा महाराज की। घर चुलो किदी कोनी काई याडी तम आतच खादी छो आता आताळी भेन। अरे काम नाही, झेगाले कटाळा रोज। घर चुलो तर कोनी किदी, आतच खादी दी। जे घालो याडी हो, भगवानेर नामेती काळ कटत। कारण मेरे भाइयो, जगत बाके सेवा। जगत बाके ए मिया, रामावत पोमिया नायकेर आयो दान। सेवालाले सारू छोरी कुणस लावच केरोच भगवान। तम हानू जर बेसन रियो तो वरो वाया देख। रामावत पोमिया नायकेर आयो दान। रामराव बापू सदा रामावतेरो भगवान। प्यारे भाइयो, दिसे एक सुरेंद्र कारभारी रो आयो दान। रामराव बापू कदा अमर हवेन। कोई जरा जाओ मत याडी। कुण कुण राखी बांधे नणदे नावजना 100 रुपया करेवाळी। याडी, मेरे भाइयो, चोरीती बोटी खावाळी, मतलब नहीं जाओ। कारण हमार कारभारी साहेब सामती 101 रुपया दिनो। 101 रुपया। रामराव बापू, असो किदो विचार। ए भिया, तमने आशीर्वाद मळिये, देखो ने बरोबर। भाइयो, असो कर्म लगे चिल्लर दे देने वाला, चिल्लर दे देने वाला। वो 500 हेड में। ओके, चिल्लर। हा, बरोबर। तो मेरे भाइयो, विठ्ठल, विठ्ठल। विठ्ठल नायक, विठ्ठल नायकेरो आयो दान, रामराव बापू आशीर्वाद रे तो भगवान। प्यारे भाइयो, 101 रुपया देरो। 101 रुपया देरो। विठ्ठल कतो विठ्ठल भगवान छो। मेरे भाइयो, कारण विठ्ठल नायकेरो आयो। पेट सेम सेम। हे भाई हो। हाँ, 101 रुपया दे। आशीर्वाद दे। आज हमारो विठ्ठल नाईक 101 रुपया दचा, रामराव बापू, तार आशीर्वाद रेता, कारण हमारे विठ्ठल नाईकेर सामती ये नगरी चुकेती रका। मेरे भाइयो, तम छो तो शान छ, तम न रो तो शान छेनी। कारण रामराव बापू, कारण सेवालाल महाराज जगदंबा याडी कचा। ए याडी, वाया कोनी करू याडी। गोप्या नायकेरो आयो दान, बेदगमचेरो तांडोरो बलवान। सेवालाल महाराजेर चालू भजन, 105 रुपया दिनो बापू दान। आशीर्वाद दे। शंकर कारभारीरो आयो दान, बेदगमचेरो तांडेरो बलवान। रामराव महाराजे सरीको संत मळेनी आपणेन। सेवालाल महाराजेर जयंती मनारे छो भगवान। कारण हमारो तांडेरो कारभारी 105, 104 रुपया दिनो। आशीर्वाद दे। जेन संत कचा, जेन साधू कचा, मेरे भाइयो, सेवालाल महाराजेन जगदंबा याडी कचा। ए भाया, भाया कर, तोन म जन्मेती। Step by step. बाबा। दोई भाई बहन। दोई भाई बहन। मेरे भाई, आज हमारो राणा प्रताप आणि दीक्षिता बाई, रामराव बापू, तार हातेर लकडी, ओजूर हमनेन आशीर्वाद दा। कारण मार गोरमाटी समाजेर आप खूब अच्छे वेगे तयारी, आपण खूब अच्छे वेगे, खूब हुशार वेगे। आज हमार राणा प्रताप आणि दीक्षिता बाई कच, हमनेन बापून का, बापून आशीर्वाद देन ना, हमनेन लकडी आत आय द, हमनेन लकडी आत, लकडी गरज छ, लकाव। लकाव। हुशारून लकाव। लकाव। गोरमाटी लकाव। कोनी कारण छ ज्या से, से, से निघते इंग्लिश। ठीकठाक चालो, ठीकठाक। आता मत जो, आपणेन बार निकळे आवत छनी, तम छे चार फोन मत। बस, काई करो, फोन मागतो, रणमुड़ी ऐसे ही। पण फोन मत दो, लकडी आवत छ, आवत छ। हा, आपण कोणती, चालू छ। आता आपण हवा मारला। आपण तर दावा, मला अंगुडा दावा जास्त तुला। बोल देकर आपको ही सीख रहे आप। सीखो मत रे, सरू लको। सरू लको। कन्नडेर माई, आपण एक छोरा पास हुआ छ। काय को छोरा? काय को छोरा? Big boss. Big boss. हा, बिग बॉस है बोल। हा। ओके, ओमा एक पास हुआ छ। कोटी रुपया दाता केरे छोरा, गोरमाटो छु। कोटी रुपया दाता केरे तरी रानू। कर्नाटक। आवनी केरो तो आवनी। कर्नाटक। कोटलू 1 कोटी दाता हमार समाज केरो। आवनी केरो। सरू कीमत चढावो तो छोरी, छोरी काय केरो तमेन घर लान दे। छोरी काय छे तमेन घर लान द, घर लान। इगो। नानबाई का दिया बाई दिसको, दिसको, हुंडा, अरे ना बिटा दिसको कहते। जतले को मिनी आला दम खातू रुसो। वतले उत्तम मारोड़ी राजा था। एना दादी, एकी कोनी की, याडीनी कोनी की, बापेनी कोनी की, केनी काळे काबरे डोला, रोला वाटला। वेतडी नरवेली काय को 3.5 फीटेर, वेतडू 7.5 फीटेर। काई कोनी दिखे। आय जे भडका दे, आय जे भडका दे, आ, किसको, किसको, किसको? झालं तो? 10 रुपये। जना। पण आबेर छेनी, पण पेला सरीको आब छे। आब छे। पेला सरीको? आब छे। नाही, आब जर छोरी देखे पेलारो वेतडू धोती फाड जा आब छे। ससरेर घर। छोटो मीना रे तो धोती जा, आब से धोती फाड जा। वाया मा पर दूसरी धोती पेरा, जो ले लेना आब पाड़े। 6 मीना नरवेली घर रख तू। आब जर तो छोटाड़े नरवेली वेतडू गोइंग टू हैदराबाद। 6 मीना, 6 मीना लागे तो वाया। कतरा मीना? 6 मीना। 6 मीना लागे वो वाया। अन वो वेतडू वचन बेटा। ओए वेतडू को, वेतडू बेसे को। ये हानु पेलारो वेतडू हानु बेसे कसे। ये हानु मुंडो बोले। काय बाबू? सही छे ना? ये हानु मुंडो। एकादी डोकरी जर घरे में आई, आज सबको उठ जा। अभी वो डोकरी करे छे। कसे बेटा? ठीक। नजर उठो तो वो डोकरी करे छे। येन छोरी दे छे। येन छोरी दे छे। एक एक वेतडू पसार पसार होटो वाट लगा। यानी हो, जर बापू, आज तमेन असो तो छे जगह आब। तमेन डीजे लारे, तमेन गेट लारे, कैमरा लारे। उभरेर कैमरा, फरेवाळो लारो। Drone camera. तमेन कसे काम छे रे? जरा आचो लको, छोरी मांगेचस लाव, मांगेचस। लाए। बेटी बेटा ना बेटी का, मारी, मारी यारी, मारी यारी भुला जाए दुनिया। बेटी बेटा ना बेटी का, हमार दीक्षिता बाई आणि अंकुश भाई। हाँ, राम राम बापू। हमने लकड़ी आता है, पता नहीं 101 रुपया दच। मेरे भाइयों, धन्यवाद छ। और साथों साथ हमको धुपिया नहीं 101 रुपया दच, राम राम बापू। तार आशीर्वाद रे करन। और साथों साथ 150 सक्रिया नहीं 101 रुपया दच, राम राम बापू। तार आशीर्वाद रेता, तार बिना हमार भाली छेनी करन। और साथों साथ प्रकाश नायक। बद्रिया नायक, मेरे भाइयों, बद्रिया नायक केर केरो छ, मानी मार प्रकाश बेटा। हाँ, आज लकड़ी आया था रामराव बापू, करन हमारे बद्रिया नायक के समती 101 रुपया देना आया था, धन्यवाद। याडी। मेरे भाइयों, याडी, याडी छ। हाँ। मेरे भाइयों, राजू नायक रो मने माई, मारसुवाली याडी दिखाए दिए छबा माई। काई को मारे चरण रे मारे। याडी बिना मोटो कोई। राजू नायक रो मने माई, मारसुवाली याडी, मंडपे मा छेई। करन ओन जागा दे दे भगवान, करन हमारो राजू नायक 101 रुपया दाना। 101 रुपया दाना। मग काई केवा छू? गोरमाटी रो, गोरमाटी निया रकाड़ो। कोई कारेर माई मत जाओ करन मारी याडियो। बेटी बेटा दा दोषी का। जागता। ए मारी याडियो, तमारी पीढ़ी जागरता रखाड़ो। आज तम एक एक रेताणी कोरी कारे भळ रेचा, एक एक रेताणी हम कोरी कारे बाते कराचा। No, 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 this is Gormati language. Okay, done. मेरे भाइयों, कती जाओ, बाते गोरमाटी रे दो। हम गोरमाटी न करिया, हमार पोती पोत गोरमाटी न करिये, सवार हमार ऊपर रिमार्क आवच। हम दूसरे जाते, हमार लैंग्वेज चली जाए, हमार लैंग्वेज सिर्फ लैंग्वेज छेनी। हमार खाली लकड़ी छे रे, बेटी बेटी जो डोकरी कोनी कर, ये से होकार देवाळी ठाणे। नानकी लागी छे वो। नानकी लागी छे वो। ठाणे में होमगार्ड रेवाळी रे। आज भी खाली अतरा काटो रच। अन वो पण राउंड बाटी बना खाली हाते। राउंड। सिग्नेचर कतरीक ना आज काढेवाळी रो। राइटिंग कतरीक ना आज रेवाळ। अतरा गोल हाते तो आती राउंड बाटी करत हो। हाँ? अतरा राउंड बाटी सिग्नेचर कतरीक ना आज रेवाळ रो। आज भी लकड़ी आपण छा। तम हाते काढो। आ, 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 आ। तेलुगु क, हिंदी क, मराठी क, आ, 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 कना कच? कना कच? तोरी कारण मामा काही दाजी सादा सादा तू काय करतो? ई, ई। अरे मात्र तेच बस गोरमाटी। आंगेर वात केला जा, आंगेर वात। गोरमाटी मात्र तेच, पण एकच जा, खंडे जागाला बोलतो ना। आणि हुशार। अंदर कोना मुंडू सोळाई खायला लागली। आणि खंडे जागाला तेढा उन्हाळी। एकच जा फरक, ही अतरा भेद काढो खाली। तर व्हेरी नाईस। खाली एक जागे भेद काढो। कुणस भेद? एकच जागे। कुणस? वो आचो दिकारो येतो, आचोच छ के। हा। वो आने वाले आचो दिकारो। हा। वो खराब न सोचे हो। वो खराब न सोचे, वो आचो जो। एखादी हमार महाराज केरो तो जा। एखादी आत जारो ये। पण जाय तो, येनी पोंढरी। मना के मनची दी। आपणे न जातो। आम्ही जाय ना। हा। हमार कर ऊ छेनी। हम तमे गाय कुकड़ तमे लघु घरे में आयो, मोगू सोसायटी, मोगू। चाची, चाची, आओ, लाठी मार जाओ। मोगू तर काढ, इतने काय, कोणती आतो काढ। दुसरे आले काय, मोगू काय बोलत नाही। कोणती आतो मोगू काढ इथं। म्हणा याडा याडा पोतून आम शकतो ना। कोणती आतो रांगोळ काढ। काय, काढ नाही हा। मारायची यार। निकल जाता। पण हम गोरमाटी सेती हुशार। हुशार। हम गोरमाटी सेती हुशार। का हुशार छा हम गोरमाटी? हा। एक कोणत्या दुकान आणि एक गोरमाटी दुकान। दोही दुकान सेम सेम कन कन। हा। पण गोरमाटी वदार सदार देव कर। दुकान व्हेरी नाईस चालू करे। कोणत्या 1 रुपया वदार दे नी केली। आणि वो दुकान पहिले। 1 रुपया देनी बोले का पहिले। आज भी एक एक मुलग्या भारी चिंगट। हा। लोक को तो खंडोरी ठीक कर कर खा। फोकटे। कोई खाय। तम छे यासी आमार सामू करू तू। समजे मत करत मी काय। या, या, कोणत्या, पुढं चिंगट कोणत्या? हा। गोरमाटीरो मात्र, व्हेरी नाईस गोरमाटी वदार सदार देव कर, अन का, दुकान चलाव। कोणत्या राती बळ, पान भडा, मात्रा सामान लावची होती आचे। मार सामान, मार सामान का लेंगे रे? मार दुकान का गिराक लेंगे रे? कोणत्या पेटे मार, पाप। आपण कत जारे का के, याडी हो, तमार भी हानु मत करो तो भेज दो। कोणत्या पेटे मार, पाप। कोणत्या प्रभाती रातेर 4 बजे उठो। रातेर 4 बजे उठो, वो गोरमाटी दुकानेर मुनिया, वो दरवाजेर, दुकानेर दरवाजेर, दुकानेर कना, कोणत्या 5 बजे उठन ये पाप बराबर ये पेटे, 5 बजे उठन वो दुकानेर मुनिया, आत्रा, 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 हांग देनी। ये दुकानेर कोई आवनो कोनी गेला, मतन गिराक मना दुकान ला। ये आसना आसना निकला हो, मना के गिराक उंडा दिया। हाँ। खाली गोरमाटी बुद्धि चलावत बुद्धि। हाँ। गोरमाटी मातो चलावत मातो। ये प्रभाती 5 बजे निकलो, 5 बजे निकलो, आनो घरे में दरवाजो कान हम दीठो, तो घरे मुई आवे, ई गोरमाटी, आता कोण भाऊ लगाया बागला आता? मारो पर दुश्मन कोणत्या जग लागो लगाया। आता हम कोणत्या लागो। बार कोनी को, फोटो घरे में चलो। आता, आता कुकु, आता, आता गलाल लायो, वो कोंबड्या आंगोळ जे पर ढला नाखो, ओर ऊपर ती उदबत्ती खसोड़ नाखो, ओर ऊपर ओंडा डाक दियो। बार बारी को घरे को होटो आजी, अन ओर मंगली एक रात को ओर इदे, उठ, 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 काय हो? इदे केनी मत ककला। काय हो? आपण घरे मुनिया, अब्बा 4 बजे। तत्काळ महादेव मूर्ति निकली, बेटी बोलरी छे, ओड़ा है टाक मेलो। 50 सालेर बाद आपण पेटे रकाडिया आपण। पण 50 सालेर बाद रकाडे आपण, पण 50 मिनिटेर बाद रकाडे नी, दूसरे अकाउंट जल्दी ट्रांसफर करा। SBI घाले बी क्या मास्टर घाले। दूसरे रोज अकाउंट रकाडे, दूसरे अकाउंट फेंक देते। तो माई म्हणून हकात को तो, केनी मत कर करा वगैरे। उबाई, दवाखाना निकळ। दवाखाना पाणी भरे करा जाओ। मग एक लाखू, तिसरी एक लाखू, तिसरी एक लाखू। बोला, बोला, टोकणा पाणी भरे लागी। एकलीनच किती खाली। किदे, तुम्हार दोस्तन सगळं केरी छी तोर में। हा। हमार घरे मुने तो तात्काळ महादेव मूर्ति निकली छे। मार माटी ओढा है, गुड़ मेलो, म तो बोली कोनती कला होती। मार माटी बोल मेलो, केरी मत करा। धोके नाव बस तो एकली दी है। तेन घर आई, टोकणो लान गळेची मेलीच कोनी। वो ते ती लाईन सुरुवात वेगी, आंगेर आली ती। वो ते तो ओढालो। ते धाक मेलो ते ओढालो। लोक आ, राम राम। राम राम, राम राम। ला, दी नारळ ला। नारळ गिरा। वो ओढा कर नारळ। ओढा कर। भगवान, वरकनच गिरा, चिन्हा चव्हाण आणून कर। रोडे सुकाय नाही, पाणी पड पड हारो। आपला तरी पाणी बंद पडे। ओढा कम तो बजा। ई दुकानवाळो कोरमाटो हुशार, दी ट्राली नारळ भरला। आपले दी ट्राली नारळ। कोणत्या दुकाने मुया खुर्ची घालून बेसन देतो। कोणत्या विचार किदो? उलटो कर दिलो। ये दुकाने मुया हंगन ज्यादा गिराक कर वागला। ना, हंगन ज्यादा गिराक किदो नी मुया दुकाने मुया। लोक डोकरी डोकरी आव। बाबू, अरे साहब, बदल जी, उस्ताद ना थोड़ी। गोड़ा मोड़ा जरा अच्छा कराए, तो धोखे वाला तो हे लड़ाई दे कि कौन सा भगवान जी? ये चलेगी। आला माई एक दोस्तन, दोस्तन ढासन आई। दोस्तन काय कहते भाई, काई कर कलागो। पण मन आप केरी कुणी कलागो, भगवान माई ले जाओ ना, ओला प्रसाद आतरा। जरा ई घरे बाई गए, हट! केरी देर केली का? 4 बजे निकलो, प्रसाद निकलो। केरी देर केली का? मार पति पति रात्रा कतरा दिउ, मार बेटी जे my parcel दे गेली। बढ़िया तो दिउ, तो दिउ, यो कोनी दिउ। ए भाई, दबी मत, ए भाई, तू इधर मत। चलो, मत। यार, ई बात कोई पाले जाए कला, ये भगवान है। जाऊ गोमाटी खेते चलो घरे आओ। ये भाई इनके को, ओरडा जागृता उसको। ये वो खेते चलो। ये भाई गाई गाड़ी आती थी, भगवान कोई पाले जाए कला को। अब बार आई, ये भगवान ले जान माई मिल लड़ो वाला। अब बार आई, गोड़ी देखी ऊपर को। अनु ओरडा ऊपर वटाई। गोड़ी देखी कोई आरे काई को करता है। ओरडा ऊपर वटाई। दो हाथे ती पसी भरे ले जान, पिसा घाले ट्रॅफिक ले जान। पण आपण हात एक जागृत, पण म्हणून हात एक जागृत। हर वाजता कुरकुरी हो। हर वाजता कुरकुरी। आपण हात एक जागृत, म्हणून हात एक जागृत। अभी भाई माई मेली आई। माई मेला रात दरवाजे कन आणो उभी। दरवाजे कन आणो उभी खाली आप हानू खजाई नी हमार। हानू खजाती, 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 खजाती नाके लगड़ा है। तू क्या करतो देख लो। क्या देख क्या? असं काय करा? तू क्या करतो तार पास? असं कसं प्रसाद करा? तरी ये याडी अपमान मोठो करच। अरे, अहो काय करत याडी आहे? भगवान प्रसाद खतरा केला तो अपमान न करणं। अरे, मग पटी बाई जना किती दिवस हसर आहे। हा, देखली, देखली, आबा, आबा माई नाही। कसं, कसं, कसं? बार करा जाऊ करा। हातेच लागलो। बारे बार पार्सल कर दे। पण कोण रे? रोज कोणत्या बाई म्हणत्या? जो खदाम पडेगा, तार खदाम म कोनी पडरो। तार खदाम तूच पडरो ये जमाने में। यानी हो, सासू जर होटो रिटर्न हुई, ज्यादा दन लागे तेरो कोनी भगवान। जना, जना। जना, जना भेळा ना हो। बेटा जर बापेर रूठो हुयो, ज्यादा दन लागरे कोनी। आगल्या कस बाप करतो तो, बेटा, बेटा। अब छे, जेर जकोण फेडो, जेर जकोण। ए भैया, कारण मेरे भाइयों, संत केरे, संत। बेटी बेटा ना। राजेश नायक, रेवाळ मादनगटा, एनन चांदी 101 रुपया देन आवच, रामराव बापू तार आशीर्वाद रेता। राजू नायक, रेवाळ कोळाकुटा, एनन चांदी सुद्धा 101 रुपया देन आवच। हे भगवान रामराव बापू तार आशीर्वाद रेता। का तमार पीढी सदारो केरो छी याडी मा। मन तमाती ज्यादा कळे, मन तमाती नानक्या छू, पण मन तमाती हुशार तो तमने माती ज्यादा खूब कळच। मन कळ होता तमने केरो छू। तमने बसारन मन उभरन केर मन काई अधिकार छे? मन आला के मन क्या? काई अधिकार छे तमने बसारन मन उभरन केरो? मन तमार आता लायकीरो कोनी। हाँ। मेरे भाइयो, पण मन जरा कळो आता। बता मत तमने केरो। मेरे भाइयो, मत केरो। मत के दो बेटीन मम्मी, हाँ। तू बाई अमेरिकार छेनी, मत पेरे दे पंजाबी चुडी, गोरमाटी घाघरो नाळी, गोरमाटी वेसन नाळी, गोरमाटी फॅशन नाळी। मेरे भाइयो, आज भी उधर मारे एक बेटी जी आती है, उदिस ने, धुरी। धुरी दादी। ओके? वो धुरी दादी पूछना। हाँ। वो धुरी दादी पूछ। धुरी दादी, तार सासून तू काई केती ती? माँ केती ती, right answer, my friend. My friend. माँ केती ती। धुरी दादी, वो सासून माँ केती ती। आज याडी माँ चलो गो। फूफी। आज माँ चलो गो। आज तम से फूफी नहीं। फूफी, फूफी। पछी तमने भी के जाएगी। तमार कोई पति के, पति क्या? पति हाका दिया आज। फूफी, तो फूफा बोला रो, या ये फूफी के रो। और कोण छोड़वा के भेज छुआ। फूफी मत के, मन माँ के, तमने नहीं बात किया। फूफी के आए। 10,000 दम खाओ, फूफी ना डालो। फूफी भी चली जाता। खाली एक बात रह जाता अब। सासू aunty. Aunty, aunty, मामी। सासू आंटी आला, आंटी। आता मार बोली हाकारी आंटी, तो अंकुल हाकार। ससरो अंकुल। आंटी, दादा ससरो मदर। मदर। बुआ ससरो फादर। अब वो हम सीधे सादर करके नहीं, पर खतर का दर्द से। तो याडियो, मत के दो बेटीन मम्मी। आज को एगो बेटा के रे जा। आचो का बे खाणो? पेनारो। Right answer, my friend. Penna. Penna. नहीं, नहीं। आज तम से उभे उभे खायला। जे उबरन खायला। हमार गोरमाटीम छे उबरन खाय। उबरन खाय छ दुबई। बार देशेवाळे खादगी, आपण खादगी कोनी। उबरन खाय दुसरे देशे। हमार कोनी। बेसन खाणो हमार। अन तमार ठाणे बोटी कोण फेर जाडियो? वो एक आचो से कोण फेर नाकच? कोण फेरच बोटी? रांद। बाबू नाही, तूच फेरायची बोटी का? तूच जागे बाबू। कदा? एवढी, एवढी, एवढी। Okay, okay, okay. Okay, okay, done, done. हा, हा। दही सेम। अब काही काय नाही, चार पाच जणी नाट लगा असं होतं, होतं। आणि दुसरं कुठं होतं? ने, शिला छोरी बा किती तू? हा, किती बाई, किती, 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 किती। हा, बोटी कुण घाललो होतो? कुण मरलो होतो? कोण येतो? जरा दुसरं कसं, दुसरं। किरे, चार पाच वेळा आले काय? देखरी छू, देखरी छू। एखादी एकदा जरूर केरी छू। नी काय वर बाबे गर्दी घाबरो नी का? चार पाच सभा आले काय? मन हरका जरूर। या, हमार मान मर्यादो, हमार रुटीसन नाळी, हमार पंगत बेसजको नाळी, हमार ताकळीम छेई, हमार हातेम ताकळीम छ। ये भागेम जर हडका रिदो तो सो भागेर परले भागेम बी हडका रच। हा। ये भागेम खाली रिदी तो सो भागेर परले भागेम बी खाली रच। ये भागेम खरिया रिदो तो सो भागेर परले भागेम बी खरिया रच। हा। हमार मुठी ताकळी, कोरी कोर भागा पाडन लेवनी, कोरी कोर तोलन लच। हमार भागा तोलनो हातेम छ। हातेम। हा, आवडा मजबूत आवडा हातेम छ। पण कना? कना? सांभळो मारी काकी याडी। तुम्हारा वीडियो काढ रहा हूँ। आज हमारो रमेश नायक, हाँ, ताड़ूचेट गड़ा तांडा, हमारे रमेश नायक के सामती 101 रुपया देन आवतो। रामराव बापू, तार आशीर्वाद रेता। और रामलू नायक, ताड़ूचेट गड़ा तांडा, हमारे रामलू नायक के सामती सुद्धा 101 रुपया देन आवतो। रामराव बापू, तार आशीर्वाद रेता। और साथों साथ खाटरोड भिक्या नायक, ओरो बेटा खिमिया नायक, रेवाळो बेदगाम चेरू तांडा। आज हमारे खिमिया नायक, मेरे भाइयों, भिक्या नायक, मेरे भाइयों, आज हमारे खिमिया नायक जे केवो छ, भगवान मार बापे आत्मा सुख शांति जागृत सरकार 101 रुपया देन आवछ, भगवान हमारे आई आत्मा सुख जागृत। चंदर नायक मादन, चंदर नायक रेवाळ मदन गदा तांडा, ओनर सामती 101 रुपया देन आवतो। रामराव बापू, तार आशीर्वाद रेता, तार बिना हमार वाली कोई छेनी। करतानी, ये जो बेटे छ, येने तार आशीर्वाद द। कारण मेरे भाइयों, आज साधु संत केरे छ, मारी याडी। साडीर कोस। याडी मुलगी आहे मग। आवडा आधार को बेटी तर। कोसा, कोसा। अन काई सांभळरी? साडीर कोसा। मारी याडी आहे, कोसा कनाई खांदे कोनी वेतो। Take this my answer. Take this my answer. अजे कोणा पूछू? मारी याडी आहे, कोसा कनाई खांदे कोनी वेतो। खांदे कोनी वेतो, माथे वेतो। मेरे भैया। भाई भैया मा, मारी याडी आहे, कोसा खांदे कनाई कोनी वेतो। तो याडी हो, कोसा केन कच मालम तमेन? आऊ कर। वोनच, वोनच। वोनच का? वोनच। किसन नायक। हा, ते। तो याडी हो, ई छ कोसा, ये हानू, ये कोसा, मार दादी, तार जमाने, मार जुनी दादी जमाने, कोसा कनाई खांदे कोनी। सारी झोड नाको, हो जाना। हमार जो नरवेली घर आती थी, नरवेली, हमार नरवेली, नरवेली पेनार, वो नरवेली दादी तम घर आती थी, तो ये काय को घुंघटो आत रेतो थो। आत। मुणांक। रेतो थो याडी? ई घुंघटो इदे आत। तो जेठ देवरेन वो घुंघटे माई। पण ई घुंघटो काढेर अधिकार छे। ई घुंघटो काढेर अधिकार, झाडू काढेन देखेर अधिकार छे यार, घुंघटे माई। ई घुंघटो आते, घुंघटो आता आवेन मिनिमम 100 साल, 100 साल बोले। हे थोडे 10 साल, 10 साल लागते ते कधी, खाली आते ती, आतला नरवेली जाय ना, 10 साल लागते यात्रा। आणि तुम्ही आबेरी कू काय? काय म्हणतो भाई, भाडो तो? आबे, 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 आबे। आबे नरवेली घर आई, नरवेली आमचं घर आई। आज सांग आवगी। आती, आती, आतला तो। आतला, आते ती, आतला बाब होता। आतला बाब, नरवेली आती, आती। आतला, लारे ता, तांगडी वा, चला गेलं। एकच दाडे एक थोडं फरक। एकच दाडे, बोलला रे ना। चार दने। पाच दने। चार का खोटी मध्ये आपल्या खुर्च्या खेळता 10 सालेरो घुंगटो 5 दने। 10 सालेरो घुंगटो 5 दने मागो। पण वो काय किया? वेदड़ू लार नरवेली, ये वात कोई। जे छोरी वाया वजना एकली होती लिए, फिरा फरजना, व्हेरी गुड छोरी। जे ई, ई करती लिए, वोर वाया मा सिराज मत फेको, खिसे मोटो वाला। हट, गोरमाटी माई ढावलो करतो वाया श्याम। तोच वाया आचो। ना, I hate via. I hate via. आ वाया टाको छे का? जे ढावलो छ तो सारी टांडे रवाडा छोरी सारी टांडे। ढावलो जर कीधी, सारी टांडे रवाडा जा छोरी। आणि सारी टांडे। हा, सारी टांडो रवा। आणि तम ये याडी से। वाचो, वो छोरी नाम रचे। एखादी छोरी गे तो समज आ बाईयो। धावळ करून जावं। एक छोरी रच, ओते ती हानू आवच, होवे घेर, आणि आता खाली मैके कना हानूच करतो, पंतुले कना। नवर राग, नवर गळो, नवर पाळी, नवर हासा। अरे, अरे, अरे। वो छोरी राशीला खतम खिचे खाली बाबा। अबे ध्यान करो। मार दादी के मना। आंबू। ए आंबू। म ढावलो किदी तो तार दादा। वेतडू एडसी नाटा। वेतडू रोयो कच वेतडू। मको मार दादी, मार दादा कोण रोयो भाई, मार दादा। तमार ढावले क्रोध रकच, दुनिया। तमार ढावले क्रोध रकच, तमार ढावले मार दादा आंग आंग चाले, मार दादी लार लार फेरा फरतो, same to same असो र मार दादा। हा। अशी मुचे। हा ना। एवढी ना आवो जी असो। हा। असो रा। अरे भाईयो, असो आवता। आज भी देखो, गोरमाटी करे मुचे, मुचे। हा। आप लोग टीका मिलो। गोरमाटी कनाई मुचे रहो। मार पेनार दादा डोकरी नानू कनाई मार देते ते कोनी करे। खाली डोकरी जर लढाई किदी, डोकरी लढाई किदी, डोकरा मारतो तो कोई डोकरा आताच करे। उठू काय? डोकरी कच। डोकरा मुचे, हम गोरमाटी, हमें मुचे चाहता। ये मुचे वाला गोरमाटी। मुचे ती हमार मंगली, मंगली दूसरे। उठू ना। डोकरा, बेटो, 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 उठू। डोकरी याडी आहे, मुचे। मुचे भाग मेरो, मुचे डोकरी के मारो पुटो। I hate मुचे। कसं बोले भाई, गाई, गाई, गाई करून केलं। डोकरी गाई करून केलं। मार दादी का मारा, आंबो, बाई म्हणजे मारनो कोनी। मग किलो कोनी दिला अंग। बाई म्हणजे खाली मोठी आखी करून चमकाला। मोठे डोळा काढून चमकाला। मार दादी मरण चले की बोल, मार बाया हो। मी नाही जाणे तो लढाई, लढाई बी काई छे रे बापू, तीच वाते वात खाली। एक लढाई पुरी कोनी होत लढाई करनी। अबे लढाई बी काई लाजे लढाईची। लढाई करनी। मार दादी की जो बोलतो देखो। वो मार साम देख रही, मोर साम देख। मग मार दादी, यार मन किती मोठे डोळा काढून देख बेटा, लागो बाई, म्हणजे चमकलं। कसे चमकलं, ते 10 12 मिनिट आणून पितो। मग काय करतो? सर्दी बरी। मग काय करतो? डोळा हेट करायची, कुदू तर आखीन लागो। याडी मते, मग चमक खाता, मग ठीक छे। आब छेनी। रेगो कोनी। मार दादी आंबू, तार दादा, चाल, चालू, तार दादा हातेम हात, तो तार दादा रो, म फेरा फरू, मा ढावलो कुठं तार, मार दादी कोण असे कुठे ढावले रोय कोण मार दादा, जरा मार दादी की, एखादी छोरी वायावाली छोरी सांभाळो। हा। हे ढावले सांभाळो याडी हो। मग डोकरी की, मार दादी की, तार दादा हे ढावले रोय आंबू लागो। सांभाळा। हा, सांभाळ। काय याडी जरी वागणार, काळ भूर याडीच मार। आवडीच माझी लाडकी, તમાર गोरीची बी याडी काय आगळ भूर। तरी सांगा मला। हमने भी। सांभाळा। सांभाळ। काकोनी वेतडू रो, वेतडू काकोनी रो, आगे रो। वजी कहू। हा। हा? मार जाऊची। ये गळा कुणी गळा दे गळो। हा। हमार कोटा देखे छेळी गळा जाऊ। जे छोरी बाप मररो, मरगो। मरगो। जे छोरी बाप मरगो। मरगो। वो मरगो जको छोरी बाप छोरी जर फेरा फरी। फरी। सारी टांडो रोते। रो। सारी टांडे रोवाड़ा छोरी। हाँ। वो छोरी बाप मरगो। हाँ। बगर बापे छोरी वाया। हाँ। सारी टांडे रो। वो छोरी का मारो ओ रे ढोलकिया बाबो, ओ रे रे माचा, काय लगडी का? का रवाडी वो? ए याडी वा। हाँ। वो रवाडी केती? हाँ। वो छोरी का वो? हाँ। मारो रे ढोलकिया बाबो, ओ रे आंगण, ए माचालो, भरले रो। का कोनी रो ये बरोबर? हाँ, रो। का कोनी रो ये बरोबर? मेरे याडियो, हाँ। कारण आबेर हानू छेनी, आबेर हानू। आबेर तो हानू छ। मेदी पीठी दळागी, उदा पुरा करागी, मेदी। उठे, उठे, चिचला पडू। आबेर हानू छ, आबेर। तो मेरे भाइयो, का केरो याडियो, हमार जुनो छ जको सोनो छ, वो सोनेन टीका, वो सोनेन टीका। पण वाया मत जाय, वाया मत जाय। मान भाया मारवातेन, सेवालाल महाराज ले जारो, देख जगदंबान। कोनी तारू ये याडी वाया। कोनी तारू ये याडी वाया। रवि नायक धुर मने माई। मासी नो भी अधिकारो कोनी काई। सीनू नायक रो मने माई, मारो रवि भिया अधिकारो कोनी काई। काई लखो मारे करमे रे माई। काई लखो मारे करमे रे। सीनू नायक रो मने माई, मारो रवि भिया अधिकारो कोनी, ए मन पेरे माई। ए भिया, काई लखो रे। भगवान, मारो बाबू बाप, हा, आज ये मंडपेम छेनी, ओर आत्मान सुखेर जाग द करता ये हमारे गोपिया नाईक 101 रुपया दछ, हमारे आईजी आत्मान सुखेर जाग द। अनु अनु केरो राधा। कोरा राजू मेला गुटा तांडेर, 105 रुपया रो दारो बापू दाना। आशीर्वाद दे दारा भगवान। आशीर्वाद दे दारा भगवान। सुखिया नायकेरो दान, रामराव बापू, आशीर्वाद दे दे बापू, बेटे देना। 101। ए मेरे भाइयों, जगदंबा याडी, सेवालाल महाराज, दोई वेतानी वाते भाया मानो कोनी, जना जगदंबा याडी, मेरे भाइयों, मारी याडी रीसे मा भराई रे। चाल जावा स्वर्गे रे माई रे। जगदंबा रीसे मा भराई रे। जगद्गुरु सेवालाल महाराज जगदंबी याडी कच भाया, ए सेवा, मार वात मान। ए सेवा, तार घरेवाळे केर, तार घरेवाळे। एकादी कोपर छाया पर। बगर पाणी पियेर किस्मत करावो। काई लगो कर मेरा भाई। आपणा यानी एकच काढतो भाई। पाणी छेनी, मन काई छेनी। म्हणजे काई फरक पडाव नाही। आता ती सुरू हो भाई मारो। मालम तो जाणार केरो जाऊ। नाही, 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 चाल, चाल तो करा। हा? आप थांबी जा, जरा ते, हा, बरं, जरा दम कर, कर। हा।